खुशी रहो, खुशी रहो। कहाँ गे रहिस दई तेहा? अउ कतका समय आथस, देख तो घड़ी कतका बज गे हे। ओहो, अरे पंचायत त नहीं आ। हाँ। कोई रही तहन सूत गे रहेंव। ये दे देखे, दिन भर सूतत हे, रात भर सूतत हे, तब भी से एकर नींद ह पूरा नहीं होत हे। मैं परेशान होगे हंव दई। एक एक हमला अइसे लागथे, दशहरा के दिन रावण के साथ साथ हमर घर के कुंभकर्ण ला घलो मार देतिस। फेर का हो जाथे तोला रे? का हो जाथे तोला? घर द्वार के संसो फिकर हाबे। हाँ, हाँ। भाई के पंचायत जात हस त पंचायत में भुलात हस सबो चीज ला। ओहो, अरे नौकर तो लगाए हंव भाई। कहाँ हे नौकर? हाँ। हाँ। ये दे वो काम बुता में एक मोर मदद करही दई कहिके एक नौकर लगवा रहे हंव। ओकरो रोज के नखरा, हर महीना के महीना पैसा ले बर जानथे, अउ ढंग से तो एक दिन काम करे बर आतिस सही। पूरा पंचायत के सरपंचिन के हाथ लागे, सरी काम बुता ला मैं ह करत हंव। नहीं त मैं ह करहूं। पैसा ला नौकर ह लेगही, काम बुता ला मैं ह करहूं। ओहो, रा ले ले, नौकर लान दा, ओकर मजत में बताओ। अइसे कर, थक थुका के आए हंव, पंचायत तनी चाय वाय पिला मोला। अभीच्चे सरी बर्तन मन ला मांजे बर राख दे, तोला कामे चाय दूं मैं ह, बता। अरे ला ना। बाप रे, खिसियाते रहिथे हमेशा। ओती पंचायत तनी जाबे, ओती किटिर काटर, एती घर तनी आबे, एकर सुने लाग। एक दिन घर में लोटा बर्तन ला मांज के देखतेस तो समझ में आ जातिस। हाँ। धर दे लोटा में पी ले, लोटा में। अउ तोला कुछु नहीं मिलिस रे? धमेला में दुहूं कहत रहेंव, गरवा बइला असन चाट चाट के पिए रहते। एक तो एकर मन के सबो बात ला मानो, ऊपर से नखरा अलग से झेलत रहो। ओहो, अब पिए लाग कइसे करबे? ए दई, कति लोटा हरे गा? का हो? ये लोटा में तो मैं बहिर जात हंव दई। पगली नहीं, तोला इच्छा दिखत रहा। तुही छत ला कर धकर करत रहथस। नहीं, त अइसने चाय बने हो। मस्त हे ना? पचर्रा हे, काला मस्त। तोला कहीं नहीं लागे, ये चाय ला पियत पियत तोर जवानी ले बुढ़त काल हा आत हे। आज तोला चाय ह पचर्रा लागत हे। हाँ। एकर मन बर कतको सेवा जतन करो, फेर गुन हा नहीं दिखे, गुन हा गुरु। सोच भाई, पीना हे तो पी, नहीं तो जा, मरे रहिबे तोर पंचायत बहाते हंव। फेर काबर रिसाए कथों? ए मोंगरा। का होगे? पहली तो नहीं रिसात रहे, आज का होगे तोला वो? काबर नहीं रिसाऊं, बता तो नहीं। हाँ। दूसर दूसर घर के दीदी ल देखथों, का सुग्घर अपन मइके गे रिहिस तीजा बर। हाँ, हाँ। चार ठो पांच ठो लुगरा लेके आहे। हाँ। मोरो कतका मन रिहिस हे, महूं तीजा जातेंव कहिके, फेर तोर चक्कर में तीजा घलो नहीं जा सकों मैं। बस ओतकी भर ले ना रे, साड़ी ले दूं ए दारी, कोसा के साड़ी, ठीक हे? मोला कोसा के साड़ी पसंद नहीं आय। ओहो, ले रे, तोला राजिम मेला ले घुमाए ला, ठीक हे? पिछले साल घलो उसनेच कहे रहेस तेहा। राजिम मेला घुमाए लेगहूं मोंगरा कहिके, मैं खुश होके देखत हंव। फेर कहाँ के लेगतिस या, अपन मंदहा संगवारी मन संग पल्ला भाग गे। जा, मैं नहीं गोठियाओं तोर संग। फेर का होगे? ए मोंगरा। काय होगे? मान जा न बही। तोर रोज रोज के नाटक हे, मैं तोर संग नहीं गोठियाओं गा, जा मैं रिसा गे हंव। अरे, ते हाँसत रथस त बने लागथे वो घर। हमन नहीं हाँसन, जा, मरे रहिबे पंचायत में हम तो। ओकरे सेती त कथों भाई। काय कहत हस? ए मोंगरा हाँस दे न रे, फूल से मुचले मुस्का के। ए बाई हाँस दे न वो, फूल से मुचले मुस्का के। कहि देंव ना, नहीं गोठियाओं कहिके, जा ही हाँसत हंव। अब तो मान जा बाई। ए मोंगरा हाँस दे न रे, जा। फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हाँस दे न वो, फूल सही मुचले मुस्का के। काबर रिसाए थोड़े थोड़े बात मा, काबर रिसाए थोड़े थोड़े बात मा, घुघुआ सही मोला फूलो के। बोल देंव ना, मोर कर मिठिर मिठिर मत करत रह, जा ही कहत हंव। रानी हाँस दे न रे, जा। फूल सही मुचले मुस्का के। बाई हाँस दे न वो, फूल सही मुचले मुस्का के। अइसे लागथे मोंगरा। गांव कतका बड़ सरपंच हो रे, मोला नौकर बना के छोड़बे तइसे लागथे। देखे हंव। ओकरे सेती कथों बाई। आगे हावे किसानी के दिन, करते फोकट के नखरा। ते धरबे जौंहा मैं धरहूं नांगर, खेत डहर जाबो दुनों संघरा। नहीं जाओ। नहीं जाओ। अइसने हाँसत रहिथे त माहौल बने लागथे वो। अच्छा। ओकर सेती कथों बाई। ए रानी हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। फूल सही मुच ले मुस्का के। ए बाई हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए मोंगरा हाँस दे ना रे, फूल सही मुच ले मुस्का के। अब खुश? अब खुश हों, लेकिन अतका बेर होगे, लइका मन कइसे नइ आए रे? कोन जनी दई कहाँ गिस होही तो नोनी मन। अरे, ओकर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे? ओला पूछूं कथों कि तोरे असन ए घर ले ओ घर किंजरत रथे। मैं हा तो किंजरत रथों, ए घर ले ओ घर घूमत हों भारी गोठिया। ओहो, बलाओ, मोला पूछो, ठीक है? ले बला दे। बुला, जल्दी बुला। ये टूरी मन ला एक ठन मोबाइल ला का लेके दे देहूँ, दिन भर इंस्टाग्राम में वीडियो बनाथे हे। अरे टूरी हो, आज तुंहर मन के मोबाइल ला नी कुचरहूँ ना, तो मोरो नाम मोंगरा साहू नी होय दई, हाँ। ये खुशबू, इशिका, एती आ रे, तोर पापा सरी खिसियाथे दई मोला। टूरी निकले हे सजे सवर के, देखे ल लाज भी लागे ना। टूरी निकले हे सजे सवर के, देखे ल लाज भी लागे ना। अरे तिरछी कटारी नजर मारे, ये ल लाज भी लागे ना। टूरी निकले हे सजे सवर के, ये ल लाज भी लागे ना। जाने काकर मुंह कांच गिरही। गिरही भैया गिरही। जाने काकर मुंह कांच गिरही, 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 नहीं जावे कोनो ऊपर। हाय, टूरी निकले हे सजे सवर के, ये ल लाज भी लागे ना। टूरी निकले हे सजे सवर के, ये ल लाज भी लागे ना। ले ना, अतना टाइम हो गिस, अभी मोर पीछू पीछू आत रहिस, खुशबू फेर कहाँ चल दिस? अतना भीड़ में कहाँ खोजों, समझ नहीं आथे। चल कोई ले पूछथों। तुमन देखे हो का नोनी खुशबू ला? हाँ? नहीं देखे हो? कहाँ हे? कती हे रे खुशबू? ठग तो दई, तुमन माँ कर ले मार खाहू कस लागथे। चल, मैं चल। खुशबू! खुशबू! का होगे दीदी? काबर अतना चिल्लात हवस तें हा? कहाँ चल देथस तें हा रे? ओह दीदी, मैं तो कॉलेज डहर ले आवत हवों, लेकिन तें हा पहिन डहिन के कहाँ जात हवस? मैं हा? घूमे चल जाबे? वाह, घूमे के बात करथस। पता हे दीदी, आज कॉलेज में ना बहुत काम रहिस हे, तो लेट हो गे। अउ तें बोलथस कि घूमे बर जाबोन करके। घूमे नहीं जान दीदी, चल घर जाबोन, माँ देखत होही। शाम के जाबो लेकिन, ठीक हे? हाँ, शाम के भले चल देबोन। चल। कइसे करथस या? अब्बड़ कन गुपचुप खाथस, तोला मना करत हों तभो ले खा देथस तहूँ हा। टुकनी धर के आबे गोरी तैं मुँह मिले ले, आहूँ बहाना करके तोर ले मिले ले। टुकनी धर के आबे गोरी तैं मुँह मिले ले, आहूँ बहाना करके तोर ले मिले ले। दोनों झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो, गाबो नदिया गाना। दोनों झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो नदिया गाना। मैं शहर के रानी बाबू का बतावों तोला, नहीं जाओं मैं जंगल झाड़ी डर लगथे मोला। मैं शहर के रानी बाबू का बतावों तोला, नहीं जाओं मैं जंगल झाड़ी डर लगथे मोला। मोला नहीं आवे, नहीं आवे, नहीं आवे रे तुंहर बस्तरिया गाना। मोला नहीं आवे, नहीं आवे, नहीं आवे रे तुंहर बस्तरिया गाना। झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो बस्तरिया गाना। झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो बस्तरिया गाना। हाय। नहीं, अभी गिर गे रहूँ मैं। का या? घर आ गिन, चल। घर आ जाए। हेलो, माँ। लइका मन आ। एती आ तो गा। फेर का होगे तोला रे? ये हमर खुशबू ह 23 साल के हो गे हे। अभी तक ले मोला मम पीहू कहाथे दाई। ओहो, देखते देखत निच्चट अड़ही हो जात हस का होते हैं वो। ओतकीच बात बर मैं अड़ही, अनपढ़, जाहिल, गंवार औरत दुनिया भर के सुनना पड़थे वो नारी परानी मन ल गो। मोर लइका मन कहाँ जाथे? कॉलेज जाथे वो, कॉलेज। जानत हों कॉलेज जाथे तेला ही। हाँ। फेर अभी तक ले मम पीहू कही टूरी हा, बता तो। अरे अंग्रेजी मन ला। अंग्रेजी मन ला? मतलब, अरे माँ मन ला रे, अंग्रेजी में माँ मन ला का बोलथे जानथस? काय बोलथे गा? मम बोलथे, समझ गे? अइसे कइसे? छी दाई, मोर समझ में नइ आथे तंते भाषा। ओ, भुला गे रहेंव मैं तोर चक्कर में। कहाँ हे खुशबू? प्रणाम पापा। हाँ, खुश रहो बेटी हो, खुश रहो रे। तुमन ला देख के त मैं जियत हँव रे, तोर माँ तो रात दिन के ये देखे, मैं हा तो तोर छाती में बइठ के मूंग दलत हँव, हैं? दिन भर मोर बारे में चारी करत रथे, नइ सुहाय मोला। ओहो, कहाँ हे खुशबू? हाँ। याद काय गा, कइसे गा हमर घर अंधियार अंधियार दिखथे? ओहो। बिजली बिल आवत हे, वो तो पटातिस नहीं। ओह, तुमन अंधियार के पड़े हो। काय गा? जानत हस, एती आ। काय पापा? अरे, एक बार के बात। कइसे हो अब ते काबर बोल देस रे तोर माँ ला रे? इदे मानत कुछ नहीं बोले पापा, का हो गे तेमे? अरे, के घाव समझावँव तोला रे? अब्बड़ खिसियाय असन करथस पापा। हाँ। पता हे पापा, मैं कॉलेज जात हँव तिहाँ नहीं का? हाँ, हाँ। मोर टीचर मन हर कुछ सिखाथे, हर कुछ पढ़ाथे। हाँ। ये भी बोलथे कि इंग्लिश में बात करना, हिंदी में बात करना, नो छत्तीसगढ़ी करके। हाँ। तो पता हे पापा, मोर सहेली मन अपन घर में जाही, अपन मम्मी पापा ल का बोलही? का बोलथे वो? प्यार से बोलही, "हेलो मम, हाय मम" कहिके। वइसने महूँ कह देंव, मोला का पता हमर माँ नहीं जानही कहिके। ते बढ़िया बोले बेटी, लेकिन जानत हस ना, हम छत्तीसगढ़ के आदमी हन रे, है नी? घर में आथस छत्तीसगढ़ी भाषा बोले कर, तोर अंग्रेजी ल तोर कॉलेज में रहन दे कर, है? एक बार के बात बतात हँव, एती आ। कइसे के पापा? इसी गल में बोला। ए दीदी, आते हैं। तोर माँ हमन सुने फेर जानत हस ना? अब्बड़ चकचक ले लागे। हाँ, हाँ, जब ना तोर माँ ला मांगे ल गे रहेंव, हाँ। तोर दादा जिंदा रहिस हे, हाँ। त तोर माँ ल नहीं मांगों कहत रहे रे। पापा। कइसे ठगा त ठगरा नहीं तो हे। सुन डारिस का रे। ई हा मोला नहीं मांगों कहत रहिस कहीं। ई हा मोला सगा देखे बर गे रहिस, वो तो मैं हा एला पसंद नहीं करत रहूं। देखे ना, देखे। कहाँ मैं अतका सुंदर ब्यूटीफुल, अउ ई हा या लोदर्रो भैंसा रहिस हे। देखते साथ मना कर देंव, त एक ठा कोना में बइठ के शरीर होता हे मोर बर। तहन हमर माँ मोला बड़ समझिस या, "ए दे नोनी सगा हे, ते चल देखिस।" त मैं आ गेंव, देख फिर का देखथों एकर घर के हालत ला। एक तरफ पैरा छवर हे, दूसरा तरफ झिल्ली। वइसे हालत में रहिन मन हा, जब से घर में मोर कदम हा परे हे, अतका सुघर घर कुरिया ल बनाए हन, तो ते मोरे लइका मन करा, मोरे बेइज्जती करथस बन भैंसा। मुटका में ते तो एको दिन। पागल हो गे का रे तोर माँ, समझाइस का तोर माँ ला रे? सही में कइसे कर देते हैं? काम बुता में ध्यान नहीं हे, मोला ज्ञान दे बर आए हस ते हरे। मैं कइसे? चल बर्तन मांज बे, चल। ये मनीष। चुप। एती आ तो ते, हाँ। काय वो? तोर कॉलेज के छुट्टी 3 बजे हो जाथे, हैं? हाँ। त सोझ भाई घर आ जाथस दई। हाँ। 6-7 बजे तक ले कहाँ मरे रहथस? ओहो, नहीं मारे, वो नहीं मारे, लइका मन ला समझाथस नहीं। तैं हा चुप तो टूरा। इसने डरा के रखना चाहिए अपन के डौका ला। कुछ सीखो मोंगरा साहू से, काम आही ले दरी हो। ओहो माँ, ते काबर गुस्साए बताई? अउ आज पापा काबर कुछु कुछु बोलत हे? कइसे गुस्सा नहीं लागी बता तो भाई? जवान जवान लइका मन किंजरत रहू तो घर के काम बुता ला तोर ददा ह करही। देखे रे, तुमन मन कारण मोला सुनना पड़थे, मोला। ये कहीं कहीं ऊंच नीच होता है। ओहो, तोर माँ कस हो जाहू का टूरी हो तुमन। तोर असन दाढ़ी वाला बनही, माँ कस नहीं रही तो। मैं नहीं बनत हूँ, बड़ सुंदर हूँ। ओ माँ, तोला तो पता हे मैं कतना टाइम कॉलेज जात हूँ अउ कतना टाइम आथों तेला दई। हाँ। लेकिन आज के सुन पता हे माँ, का होइस? मोर सहेली मन बोलथे, "अरे यार, चल ना दादर गांव जाबो न घूमे बर, मोर सहेली बुलाए हे," कहिसे। त मैं मना कर देंव, नहीं जाऊँ कहिके, लेकिन चल देंव माँ, ओ पारा हो। तो पता हे रास्ता में का का खा हन? का खास नोनी? तो नचाई चाय। बने लागत हे से। सुन ना वो, हाँ। रास्ता में का का खा हन? हाँ। ये भगवान का सुंदर गुपचुप, इधर ही? भेल, चाट, अंडा, का? चाउमीन, एग रोल। अंडा? हाँ। अंडा ला झन खाबे रे टूरी। काबर वो? गैस हो जाथे बेटी। तहन कइसे होथे माँ? तहन तोर पापा सही फूल देबे, रात भर पादत रहबे, धम, धम, धम कहिके। पागल हो गे का तुमन हर। ये कनी सुता नहीं सको, वो मने नींद आ परे त तहन पूक करके छोड़ देथे। हम झचक के उठ जाथन दई। अउ ये दादर गांव में कहाँ के ट्रेन चालू हो गई हे? 4 बजे ले हॉर्न बाजत कहिके मैं एती तेती ल देखथों। कहाँ के ट्रेन हा चलही? घर में तो रेडियो हा बाजत हे। पादरू नहीं तो। अरे तोर माँ ल संभालो रे। रथों तहन इसने चित्त काल पंचायत नहीं जाथों मैं, हाँ, ठीक हे? पापा, पंचायत तहन जा। हाँ, हाँ। ते जाबे तहन। अउ सुन ना। फेर का होगे, नहीं जाओ, फेर कइसे हे? का होगे गुड्डी? कुछ नहीं होय मोर गुड्डू। भुलवारे बर तो बन जानथस। मया पिरित ला जानस नहीं। ले बताई तारो। ये देसे कहत रहेंव जी, हाँ। पंचायत ले आत आत ना मोर ब्लाउज ला लान देबे, सिलाए बर देहूँ। रोज के एके ठन ला पहिनथों, मोला बने नहीं तो लागे। मैं हला हूँ रे। ते नहीं लाना? हाँ। तो ब्लाउज लाने बर एको झन सेटिंग खोजो। ओहो, मोर दो दो झन लइका मन हे, ओमन ला कथे। तो पंचायत जाके बेर मिहित छे दिखथों। ये कइसे गोठियाथे हो? हाँ? कहीं भी चीज के जरूरत रही तो अपन के घर के घर वाला ल नहीं कहूँ तो दूसरा के डौका ल कहूँ का? ओहो, ले चुपचाप रहो, लहूँ, लहूँ, ओकरे से जा, जल्दी जा। नारी सन देवता हरे कथे, तिहार हाँ, जा, घूमत रहे अर्धनारी संग, जा, जा, जा। ओहो, मैं जात हँव। जा ना कहता हूँ, एकदम फालतू पुले मत हूँ, हूँ, हूँ करत रहे। हम लड़ाई झगड़ा मत कर रहा। मोर संग नहीं सके जानथे तभू ले लागे बा, कमी नहीं करी, हाँ। ओहो। फेर डोकरा ह मंजा देथे। देखे? जा ना गा। जा तो रे। जा ना मटमटहा, नहीं तो सरी। हमर घर के खासियत, जा ना गा, आ ना गा, आ लो। सुन ना पापा। हाँ, हाँ, बेटी। मोर बर खउवा लान। लाहूँ रे, लाहूँ, तोर बर तो लाहूँ। अउ ये जी। हाँ, हाँ। मोर बर पउवा। कब ले शुरू कर दिस रे? एक पाव जलेबी लान देबे खात रहेंव। ले लाहूँ हो। ले जा। अउ मोर बर गुपचुप। अरे चुपे चुप रह ना रे, तैं चुपे चुप। ये इशिका। हाँ माँ। तोर पापा साला गुस्सा घलो लाग देखेगा। काय कथे दई हा? तोर पापा ह ना पंचायत ले आके मोला चाय बना किहिसे। अउ चाय बनाय के चक्कर में मैं गैस ला बंद करे बर भुला गेंव दई। अउ मैं ह फूलगोभी सब्जी ल चढ़ा डारेंव। फूलगोभी? तब मैं कइसे करों? तें ह ना जा, गैस ला बंद कर देबे, सब्जी ह जल जही। मैं नइ जाऊँ, खुशबू ल कहन दे। जा ना रे। मटक मटक। चल। कहाँ जाबो? एला कहूँ? तो? मोर लाडली बेटी ला अइसने काम बुता नइ करावँव दई। त दई? मोर खुशबू ल बने पढ़ाहूँ लिखाहूँ, मास्टरिन बनाहूँ, कलेक्टरिन बनाहूँ, चोरनी, नहीं दई, चोरनी नहीं, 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 डॉक्टरिन बनाहूँ। अउ तोला सूजी दूहूँ। अउ मैं माँ? तोला सगा देखे बर आथे नोनी, ए साल तोर बिहाव कर दूहूँ। मैं नइ करों माँ, अभी शादी। दे देबो दई, जवान लड़की नइ राखन जादा दिन। मैं नइ करों ना माँ। मैं तोर बिहाव करहूँ, मतलब करहूँ बस। हाँ माँ, बने कथस वो। दीदी ह मस्त शादी करे के लायक हो गे हे। अउ दीदी मस्त जवान हो गे हे। अउ मैं अभी लइका हों ना माँ। तें ह तो आंगनबाड़ी जाथस, मुटका मारहूँ टूरी। मने भूल जा। सुन ना माँ, हमर दीदी ला जीजा देखे बर आए रहिस नहीं माँ। हाँ। दोनों झन जीजा अब्बड़ सुंदर। अब तें का देख डारेस वो? रानी कुरिया ले लुका के देखत रहेंव। बने करिस। अउ सुन ना माँ, हाँ। ओ हमर जीजा नहीं वो। हाँ। 500 दे हे, तेला देबे। एला पइसा धरा के गे हे, तेकरो बर नियत ला गड़ा हे टूरी ह, हैं? देखा तो। ओ हो माँ, अउ हम कहीं कुछु लाने रहिथन कॉलेज डहन ले, बिना बताए दीदी ह खा देथे, अउ जीजा ह दे देथे, तेला खा देबो त का होही? तोर पइसा ल मांगत हे नोनी ह, दे दूहूँ रे। नइ देबे माँ, मुड़ के ना मोला देखा बदे रही हे। दई। एक दिन बा डौका वाला, एक दिन बा पति वाला हे। मोर डौका ही पेड़ वाला, आलगन पानी। होगे? होगे। काबर लड़त रहिथव दिन रात, हैं? घर में हो तो प्यार से रहे करो नोनी, बिहाव करा के दे दूहूँ तानी, एक दूसरा के मुख ला देखे बर घलो समय ह नइ मिले रे। ओहो माँ, तें काबर टेंशन लेथस वो? कइसे टेंशन नइ लूँ, बता तो हई। एक बार बर बिहाव हो जाथे ना, तो ससुराल में इतना व्यस्त हो जाबे काम बुता में, मइके आए बर घलो समय नइ मिले, जाने। सुनत हस माँ? हाँ। हम दोनों बहिनी नहीं वो, हाँ। एके घर जाबो। काकर घर दई? बड़े बर जाहूँ मैं, अउ छोटे बर जाही खुशबू। अउ काकर बर जाहूँ मैं, हाँ? तें कहाँ जाबे? तोर तो शादी हो गे। तुँहर ससुर संग भागहूँ मैं, हाँ। पापा जानही न नंगत के मारही। नइ बने ना? त? कइसे करबे? वो जवान जवान लइका के मम्मी हों, फेर संगवारी असन रथन त मैं भुला जाथंव दई, मैं शादीशुदा हों कहिके गौकिन। देखे, जा ना सब्जी ल उतार देबे तें, हाँ। ले ठीक हे, मैं जात हंव, हैं? हाँ। जाही। ओ, ये खुशबू। चल बेटी, मैं ह नौकर खोजे बर कहूँ रे तोर पापा ला, मोर से काम बुता नइ हो सकत हे दई। हाँ माँ, बने कथस वो, महूँ ला कॉलेज जाए बर बहुत परेशानी होथे। हाँ। चल जाबोन। चल। अच्छा, हमर गाँव कइसे सुन्ना सुन्ना लागत हे वो। लागत तो हे। ए, जीजा कहाँ गिस? आ ना बे, जीजा। हेलो, हेलो, हेलो। छत्तीसगढ़िया किसान, तोला करथों नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन। धरती के भगवान तोला करथों नमन। धरती के भगवान तोला करथों नमन। दीन दुखिया के लाज रखइया तैं। गरीब आदमी, अउ अइसे सियान आदमी रस्ता में रेंगत हों, मोला पता नइ चलत हे कि कतका बेर समय होगे। अब मोर राजा बेटा कहे कि बाबूजी, आज मैं शहर ले घर आवत हों। अब मोर राजा बेटा कोन जनी कतका बेर आ जाही, कतका बेर। अउ कोनो मोला घर में देखही, तहान कोन जनी गुस्सा के मारे का न का कर डारही। अब ओकर गुस्सा से बचना हे, त मोला जल्दी घर जाय लगही। चल, मोर राजा बेटा आतेच होही, चल, घर डहर जाथों, मोर राजा बेटा आतेच होही, चल, जाथों, घर डहर जाहूं। हे, हे। हे, ला, ला, ला। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हमें भी जानम कहीं न कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, दिल बेकरार करेंगे नहीं। तुम हो मेरे महकता कमल, हम जो गाएं तुम हो गजल। तुम हो मेरे महकता कमल, हम जो गाएं तुम हो गजल। रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में। हम कितने मगरूर हुए, हम दुनिया से चूर हुए। ये बेकरारी ना अब होगा कम, अब होगा कम। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 आ, हा, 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 हा। ला, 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 चल, शहर से निकले हमला बहुत समय होगे और आज मोर बाबूजी ला पता है कि ओकर राजा बेटा आने वाला है। जब मोर बाबूजी ला पता चल जाथे ना कि ओकर राजा बेटा आने वाला है, तो जेकर बैठे बैठे मोर इंतजार करथे ना, ओकर ले एक पल नहीं हटे। एकर से अच्छा अपन बाबूजी ला ज्यादा इंतजार न करा के जल्दी घर चलथंव अउ घर से अपन बाबूजी ला आवाज लगाथंव। बाबूजी, ओ बाबूजी। चल, मोर राजा बेटा आगे तइसे लागथे। चल, बाहर में निकल के देखथंव। अरे राजा बेटा तैं। बाबूजी। राजा। बाबूजी। राजा। करथस रे। सियान सरमत आदमी तैं घानी मुनी कस किंजार डरथस। अउ कोनो तोर हाथ छूट गे नहीं, त राम नाम सत्य हो जाही मोर करा। ए बाबूजी, तैं कइसे बात करथस? एक दिन आज मैं शहर ले घर आए हंव, त अभी मरे के बात करथस। सुनत हस बाबूजी, अभी तो तोर बहुत लंबा उमर हे, अभी तो तैं 100 साल जीबे, अउ पता हे, अभी तो तोला अपन कंधा म बिठा के चारों धाम घुमाहूं बाबूजी। ए राजा। हाँ बाबूजी। तैं मोला अपन कंधा म बइठार के चारों धाम घुमाहूं कथस रे? हाँ। संसार में कोई अइसे लइका होही राजा, तेन ह तोर टाइप के सोचथे रे, अउ तैं कथस कि अपन कंधा म बइठार के चारों धाम घुमाहूं कथस। ओहो बाबूजी, का मैं एक छोटे से बात बोलेंव तोला तो रटत भुला गेस? तैं का सोचे रहेस कि तोर राजा बेटा शहर म पढ़ाई करथे, एकर मतलब ये नहीं कि जितना भी आदर, व्यवहार, संस्कृति, सभ्यता सिखाएस, सब ला भुला गे करके। बाबूजी, मैं कुछ नहीं भूले, मोला सब याद हे। काबर कि जानथस, काबर कि मैं तोर बेटा हूँ बाबूजी, काबर कि मैं एक छत्तीसगढ़िया हूँ। सही बात ला कहे रे, ए राजा। हाँ बाबूजी। तोला एक ठक अउ बात पूछना चाहत हूँ रे। ओहो बाबूजी, अब मैं शहर से घर आ गे हंव ना, एक बात का, तैं 10 बात पूछ सकथस। राजा, शहर में तोर पढ़ई लिखई तो बने चलत हे ना? अच्छा, मोर पढ़ई लिखई के बारे में बात करथस? हाँ, हाँ। बाबूजी, मोर पढ़ई लिखई तो फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी, फर्स्ट क्लास चलत हे। हाँ, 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 हाँ। इही महूँ चाहत हूँ राजा, तैं अच्छा पढ़ लिख, अच्छा बड़े ऑफिसर बन, कलेक्टर बन, पुलिस ऑफिसर बन, अउ बड़े से बड़े पद में जाके रे तोर नाम ला रोशन करे बेटा, अउ तोर साथ साथ मोरो नाम ला रोशन करबे रे। इही मोर सपना हे बेटा, इही मोर सपना हे रे। अच्छा बाबूजी, जेन तो सपना देखेस ना, ये तोर सपना ला तोर राजा बेटा एक न एक दिन जरूर पूरा करही बाबूजी। काबर कि जानथस, आज के दुनिया में ना अइसे कोनो काम नामुमकिन हे जेला इंसान न कर सके। मैं भी कड़ी मेहनत, सच्चे लगन से पढ़ाई करहूँ अउ कोई न कोई पद में जरूर जाहूँ बाबूजी। अउ पता हे, जब कोई न कोई पद में चल दूँ ना, ते गाँव के गली में रेंगबे तो सब गाँव वाला मन देख के कही, "देख, ओ दे राजा के बाबूजी जाथे" करके। सही बात ला कहे रे, ए राजा। हाँ बाबूजी। ओतका दूर ले शहर ले आएस बेटा, त आए में कोनो परेशानी थोड़ी होइस? ओहो बाबूजी, मैं कोई छोटे बच्चा थोड़ी ना हूँ जो मोला आए में परेशानी, मैं तो फुल एंजॉय करत हूँ बाबूजी, एंजॉय करत। अइसे का? अउ कोनो समस्या थोड़ी हे? अच्छा, समस्या के बात करे? हाँ। बस एक छोटे से समस्या बाबूजी, बस छोटे से। ए राजा, मैं तोला ननपन ले बड़े करेंव रे, अउ हर समस्या ला मैं तोर पूरा करत करत आए बेटा, अउ आज अचानक का समस्या होगे बेटा? का बात हे रे? मोला बता राजा, मोला बता रे। तैं तो जानत हस कि तोर राजा बेटा शहर में पढ़ाई करथे, अउ जो मोर कॉलेज के परीक्षा हे ना, बहुत नजदीक में आगे हे, अउ मोला अपन कॉलेज के परीक्षा फीस पटाना हे, बस। अच्छा, परीक्षा फीस बर कथस? कतका हे तोर परीक्षा फीस? मोर परीक्षा फीस ला पूछेस बाबूजी? हाँ, हाँ। बाबूजी, मोर परीक्षा फीस हे 10,000 बाबूजी, 10,000। 10,000? मोर राजा बेटा कथे कि परीक्षा फीस 10,000। एक तो मैं गरीब आदमी, घर में धान चाउर नहीं हे, ना रुपया पैसा नहीं हे, अब एकर बर मैं कहाँ ले 10,000 रुपया लानहूँ? अउ कोनो पैसा कौड़ी नहीं हे कहूँ, तहन अपन पढ़े लिखे छोड़ दिही अउ मोर संग घर में रहे बर लग जाही। तेकर ले एक काम करथों, एकर बर कइसनो करके 10,000 रुपया व्यवस्था करहूँ। अब मोर राजा बेटा ला शहर में पढ़ा के रहूँ। ए राजा। हाँ बाबूजी। तोर परीक्षा फीस के व्यवस्था हो जाही बेटा। अच्छा, पक्का हो जाही ना? पक्का हो जाही रे। ठीक हे बाबूजी, एक तो बहुत दिन बाद मैं अपन गाँव में आए हूँ ना, हाँ। जब तो अपन मित्र दोस्त संगवारी से मिल लेता हूँ, ओकर बाद जब तक पैसा लाबे, सबेरे सबेरे लेके शहर निकल जाहूँ। हाँ। ठीक हे बाबूजी। ले, ठीक हे बेटा। हाँ, हाँ। खुश रह बेटा, खुश रह बे। चल, मोर राजा बेटा ल कहि देहूँ कि परीक्षा फीस के व्यवस्था हो जाही, लेकिन 10,000 रुपया मैं लानहूँ ते लानहूँ कहाँ ले? अउ कोन दिही मोला 10,000 रुपया? एक आध 2,000 होतिस तो अलग बात रहिस, 2,000 होतिस त कोनो दुकान वाला मांग डारतेंव, अउ बनी भूती करके डोकरा ढाकरा आदमी कइसनो करके छूट डारतेंव। ये तो 10,000 रुपया कथे, काकर के जामें पैसा बर? कोन दिही मोला 10,000 रुपया? अउ कहाँ जामें? हाँ, एक काम करथों, जेन मालिक के मैं पहिली काम करत रहेंव ना, उही मालिक हा मोला 10,000 रुपया दे सकथे। काबर? पहिली के मोर पुराना पइसा बाँचे हे 5,000, ओला मांग लूहूँ। अउ 5,000 एडवांस के रूप में अउ मांग लूहूँ। दोनों मिला के 10,000 हो जाही। अउ 10,000 होही तहान मोर राजा बेटा ल लेके दे दूहूँ। चल, उही मालिक के घर जाथों पइसा बर। चल चलथों, मालिक के घर जाथों। चल चलथों। छत्तीसगढ़ के भुइयां म हो, हो, हो। छत्तीसगढ़ के भुइयां म भाग मोर जागे रे, जागे रे हो। छत्तीसगढ़ ल कइसे संविधान के कटोरा गा, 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 छत्तीसगढ़ के भुइयां म, ओ हो हो हो, छत्तीसगढ़ के भुइयां म भाग मोर जागे रे, जागे रे, हो हो हो। छत्तीसगढ़ ल कइसे संविधान के कटोरा गा, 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 छत्तीसगढ़ ल कइसे संविधान के कटोरा गा। ए दे मालिक के घर तो आ गेंव। अब मालिक हावे घर में धुन नइ हे, ई मुहाटी कर चिल्ला देथों, दरवाजा कर चिल्लाथों। मालिक, मालिक हावस गा? फेर कोन आ गे गा? दिन भर दस्तखत करइया, आराम भी करन नइ दे आदमी, कोन कोन आ जाथे। यो, मंगलू तैं? या, पाँव परत हँव मालिक। जय हो भैया, जय हो। बड़ा खुशी होइस तोला देखे ते। अउ हमर घर सरपंचिन घलो कहत रहिस हे, काम बुता बहुत ज्यादा बढ़ गे हे। त मोला सुरता आ गे तैं आए त। काम बुता म लग जाते, का कहत रहे मंगलू? ए मालिक, हाँ, हाँ। मैं काम बुता करे बर नइ आँव मालिक। फेर का होगे जी तोला जी? मालिक, हाँ, हाँ। तैं तो जानत हस। हाँ, हाँ। मोर कर एक ठन बहुत बड़ समस्या आ गे मालिक। बहुत बड़ समस्या? देख मंगलू, तोर हर बार समस्या के समाधान करे हँव, लेकिन ए दारी बहुत दिन बाद आज का बात हे तेला बता। मालिक, तैं तो जानत हस, एक झन मोर राजा बेटा हे। अच्छा, अच्छा। अउ ओला मेंहा शहर में पढ़ात हँव मालिक। ओह, अच्छा, अच्छा, बताए रहे तैं। मालिक, हाँ, हाँ। त मैं ए सोच के आए रहेंव हाँ, हाँ। कि जतका पन मैं भगवान ला नइ मानों मालिक, हाँ। ओकर से बढ़ के मैं तोला मानथों मालिक। ओहो, मतलब फेर भुलवा रहे तैं। का बात कहना चाहत हस, साफ साफ बता मोला। मालिक, हाँ। मैं ए कहत रहेंव हाँ। कि मोर पहिली के पुराना पइसा 5,000 बाँचे रहिस हे, हाँ। ओला दे देतेस, अब 5,000 एडवांस के रूप में अउ दे देते कहिके आसरा लेके आए रहेंव मालिक। हे मंगलू, आज तोर सकल ल कतना दिन में दिखाए बेटा तैं? 5 महीना तो। 5 महीना बाद आत हस, 5,000 ला अभी भी सुरता रखे हस। तोर कारण मैं कितना फसल बोए रहेंव, तहीं जानत हस ना। अउ तहीं बोले रहे, एकर फसल ला ले ले, ओकर खेत ला ले ले करके। अउ जब मोला काम के जरूरत पड़िस, तब मोला का घर में बइठे रहे। अउ तोर कारण मोर पूरा लाख रुपया के नुकसान होगे मंगलू। अइसे कर, जइसे सीधा पर आस ना, वइसे उल्टा पर चले जा। तोला पैसा वैसा नइ मिल सके, समझ गेस? नहीं मालिक। हाँ। मैं काम में आहूँ कहत रहेंव मालिक। अच्छा। वइसने मोर अचानक तबियत खराब होगे मालिक। ए मंगलू, तबियत खराब के बहाना गोवर्धन दाऊ नइ सुन सके रे। तोला बोल देना, काबर समझात हँव, तैं पुराना नौकर हस त नइ जानत हस तैं, है ना? अउ मोर गुस्सा ल ज्यादा मत भड़का तैं, चले जा, मतलब चले जा, तोला पैसा वैसा नइ मिल सके। नहीं मालिक। हाँ। अइसे मत कर मालिक, तैं पैसा नइ देबे, हाँ। त अउ कोन पैसा दिही मालिक? अब मैं काकर कर जाहूँ, कोन ल मांगहूँ मैं? अउ जब तक के तैं पैसा नइ देबे, तब तक के तोर घर ले नइ जाँव मालिक। ना आज मैं तोर पैर ल नइ छोड़ों मालिक। ए मंगलू, छोड़ दे पैर रे, मालिक, छोड़ दे। मालिक, पैसा दे। सीमा से बाहिर कर दे मंगलू। अउ तोला मालूम नहीं हे का रे, गराज के चाबी अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई नइ बोल पाए। मोर से पैसा लेबे, मोर से जुबान लड़ाबे, मोर घर से निकल जा मंगलू। अउ तोर सकल भी मत दिखा बेटा, निकल जा मोर घर से। मतलब की इस दुनिया में कौन किसी का होता है। धोखा वही देता है जिस पे भरोसा होता है। तोला एक बार में समझ नहीं आइस मंगलू, फिर से आगे तोर मन हो मालिक। हाँ। ऐसे मत कर मालिक, मोर लइका के भविष्य के सवाल हे मालिक। का तोर बेटा के ठेका ले मैं लेके रखे हंव मंगलू, मैं तोला हर बार पैसा देंव, नहीं, अब घर में चुपचाप बैठ जा। तोला अभी भी पैसा चाहिए? हाँ, पैसा चाहिए, गोवर्धन दाऊ से पैसा चाहिए मालिक। निकल जा मोर घर से। तो तोला मालूम नहीं का रे? मैं चीज के घमंड करथंव, धन दौलत के घमंड करथंव। अउ तोर जैसे नौकर तो बेटा चुटकी में खरीद सकथंव। मैं कहाँ जाऊँ मालिक? तोर जैसे बुढ़ा शरीर रख के भी करहूँ का? मोर घर से निकल जा बोलेंव ना, निकल जा मोर घर से, निकल जा। आज के बाद अगर शकल भी दिखाए तो जिंदा गाड़ दूहूँ, जिंदा। अब पैसा वाला बात करत रहे ना, जा तोर पैसा ल खा दिस गोवर्धन दाऊ। का करबे त कर लेबे रे, अउ काकर कर जाबे जा, लेकिन मोर घर से निकल जा। अउ तोर शकल भी मत दिखा बेटा, निकल जा मोर घर से। अरे मरना है परदेस में, और जात सगा न कोई। पख पंछी सब भोजन करे, धन भंडार होए। हे भगवान, जे मालिक में विश्वास करके पैसा भर के रहे, उही मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस भगवान। अब मैं कहाँ ले मोर लइका बर 10,000 रुपया के व्यवस्था करूं भगवान? मोर राजा बेटा ल मैं का मुंह देखाहूं, का मुंह देखाहूं? हे दुर्गा मैया, हे गांव शीतला मैया, कुछ तो रास्ता देखा माँ, कुछ तो रास्ता देखा। हे विधाता, हे विधाता, हे विधाता। हे विधाता। हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। घर नइ चाउर, कोठी नइ धान गा। घर नइ दार चाउर, कोठी नइ धान गा। कइसे पढ़ाहूँ बेटा, मैं हों नादान गा। कइसे पढ़ाहूँ राजा, मैं हों नादान गा। घर नइ दार चाउर, कोठी नइ धान गा। घर नइ दार चाउर, कोठी नइ धान गा। कइसे पढ़ाहूँ बेटा, मैं हों नादान गा। कइसे पढ़ाहूँ बेटा, मैं हों नादान गा। हे विधाता, हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। अरे, सुबह से लेकर शाम हो गई, लेकिन देख ना, अभी तक मोर बाबूजी के कोई पता भी नहीं। अरे, मोर बाबूजी बोले रहिस कि बेटा राजा, तैं पैसा के चिंता झन कर, मैं तोर पैसा के व्यवस्था कर दूं करके। लेकिन अभी तक मोर बाबूजी आए तो आए कइसे नहीं? बाबूजी, तैं कहाँ रुक गेस? अगर आज तैं पैसा लेके नहीं आबे ना, तो मोर पूरा साल भर के मेहनत बर्बाद हो जाही। बाबूजी, जहाँ तैं भी हो, जल्दी घर आ जा, तैं जल्दी घर आ जा बाबूजी, तैं जल्दी घर आ जा। जी चाहता है खुद को जला दूं, मौत को अपने सीने से लगा। अरे, ये मोर घर के बाहर से रोए के आवाज आवत हे, त बात काकर हे? अरे, आवाज तो बिल्कुल जाने पहचाने से लगथे। अरे, खैर छोड़, कोनो गरीब के ऊपर कोई विपत्ति आन पड़े होही ना, तो गली से रोते हुए जात होही, फिर भी इंसानियत के नाते मोला जाके देखना चाहिए कि कौन रोवत हे। चल, घर के बाहर में चलना चाहिए मोला। बाबूजी तैं, बाबूजी! ए बाबूजी, का होगे तोला? अरे, घर से तो हंसते हुए गे रेहेस, मगर ऐसे का होगे जो रोते हुए आथस बाबूजी? का होगे तोला? मैं तोला का बताऊं राजा, मैं मालिक के घर गे रहेंव रे पैसा बर। मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस राजा। आज तो मैं परीक्षा फीस के व्यवस्था नहीं कर सकेंव बेटा, तैं मोला माफ कर दे बेटा, माफ कर दे राजा। ए बाबूजी, अगर आज पैसा के व्यवस्था नहीं हो सकिस तो कोई बात नहीं बाबूजी, मगर ये तोर आँख मा आंसू ना बिल्कुल अच्छा नहीं लगे। तैं चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा, तैं चुप हो जा। कतको दिखावा करे, भले संसार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार। ए बाबूजी, अरे आज तक मोला छोटे से लेकर बड़े करेस, मगर आज तक तोर आंख में कभी आंसू नहीं देखे रहेंव। मगर आज ये तोर जवान बेटा के वजह से आज तोर आंख में आंसू हे ना बाबूजी। अरे आज ये जवान बेटा के वजह से जगह जगह ठोकर खाथस, जगह जगह तोर बदनामी होथे। ए बाबूजी, अगर ऐसे जवान बेटा के रहते एक बूढ़ा बाप जगह जगह ठोकर खाथे ना, जगह जगह बदनामी होथे, अरे ऐसे जवान बेटा ला तो जिए के कोनो हक नहीं। अरे ऐसे जवान बेटा ला तो मर जाना चाहिए बाबूजी। ए राजा, ऐसे मरे के बात मत करबे रे। यदि तोला कुछ हो जाही राजा, तो ये तोर बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही रे, जीते जियत मर जाही। ए बाबूजी, ये का बात बोलत हस तैं? अगर तैं ऐसे बात बोलबे तो तोर बेटा के का होही बाबूजी? बाबूजी, अस देख, अरे जेन मालिक ला तैं भगवान कस पूजा करत रहेस, अरे जेन मालिक के नाम तैं भगवान के नाम ले से पहले लेवत रहेस, आज वो मालिक वजह से तोर आंख में आंसू आहे ना बाबूजी। बाबूजी, आज जेन मालिक वजह से तोर आंख में आंसू आहे ना, वो मालिक से ये आंसू के बदला एक ना एक दिन जरूर लेके रहूं बाबूजी, एकर बदला जरूर लेके रहूं मैं। ए राजा, बदला लेके चक्कर में रे कोई ऐसे उल्टा सीधा काम मत करबे राजा। तैं नहीं जानस बेटा, ये बड़े आदमी मन के पहुंच ह बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर असन गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे रे, अपन पैर के धूल समझथे। हे बाबूजी, वो मन बड़े आदमी, एकर मतलब ये नहीं कि हमर जैसे गरीब आदमी की इज्जत ला कभी कीचड़ समझ समझ के उछाल दिही। अरे हमर जैसे गरीब आदमी के गरीबी ला मजाक उड़ाही। हे बाबूजी, कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना, आज मैं ये धरती माता कसम खा के कहत हंव बाबूजी, अगर एक दिन ओकर धन दौलत चीज के घमंड ला अगर तोड़ के तोर ये चरण में नहीं झुकाओं ना, तो मोरो नाव राजा ठाकुर नहीं बाबूजी, राजा ठाकुर नहीं। ए बाबूजी, रोना बंद कर, तैं चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा। रब जचा है वही तो होना है, रब जचा है वही तो होना है। आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। रब जचा है वही तो होना है, रब जचा है वही तो आदमी एक खिलौना, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। अरे, ले ना, मोंगरा काकी घर आए कस लगथे, अउ मोंगरा काकी मन दिखत नी। मोंगरा काकी, ए मोंगरा काकी, कहाँ हो? अरे, कोन हरे कथों? अरे, मनु भाभी, ए? अई, इसिका नोनी, बने बने या? हाँ, चाय वाय पियो का, बनाओं का भाभी? अभीच पिए हों दाई। अभी पिए हो? हाँ। काय करे हो? ये दे तोर माँ सुस्की मंगाए, तेला छोड़े आ रहे हों। मोर माँ सुस्की मंगाए? हाँ। तेकरे पाय के भुसकी होथे दाई, सुस्की खा खा के। का बना देते हैं? अई, मंगाथे त लान देथन या। अच्छा, मंगाथे त लानथों। माँ त नहीं हे, पापा हे, बुलाओं? बुलाओ ना त। पापा, पापा। फेर कोन आ गे रे? या। मनु भाभी आए। ओ, मन्नू, छोटे पुचकी, खुश रहो, खुश रहो। काबर आए हव? सुस्की लाने माँ बर। सुस्की लाए, ओकर तो रात दिन मछरी कुकरी हे। तोर माँ कहाँ चल दिस? माँ? हाँ? माँ तरिया साइड गे पापा। तरिया साइड? घर में नल लगे हे, तरिया साइड कथे। घर में नल लगे हे, कहाँ रहिथे पंचायत में नल बिगड़ गे पापा। हाँ। सरी काम बुता कर करके डोकरी सही हो जात, तोला का बोलिस माँ? का बोले रहिस ओ? का बोलिस? नौकर ला बोलिस ना। ओहो, मैं भुला गे रहेंव। त अइसे करथों, पंचायत के काम ला बंद करथों, ठीक हे? ठीक हे। मैं जाथों नौकर खोजे बर, ठीक हे ना? ठीक हे। अउ तोर माँ ल भरोसी ल बता देबे, नौकर खोजे ल गे हे, नहीं, फिर से। ठीक हे ना पापा? ठीक हे ना? ठीक। अउ तैं मन्नू ख्याल रखत रह, ठीक हे ना? ठीक। का का बना के खवाना हे, खवाबे। चल मनु भाभी। राम राम जी। राम राम गा। नौकर खोजत हों। हाँ, मिल जाही ना। कति जाना हे? तरिया डहन जाना गा। तरी साइड, ओ लेड़गा असन घुमत रथे, तेला कथस भैया? वाह, ओ लेड़गा नहीं होय गा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे का? हाँ। चल ठीक हे भैया, धन्यवाद बताए तेकर लिए।